ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परम ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखंडमंडलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं चेनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमः शिवाय। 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 शिवपुराण बा शैवपुराण प्रथम खंड। हिमवंत शिखर रे शिव और सती आनंद रे विहार करिबा प्रथम भाग। सर्व ऋषिगण माने आनंदित होई दाता सुतंकु बोइले होइण विनये आहे देवदूत आहे देव तुम्भे ओट सर्वज्ञ करता जान भूत भविष्यत वर्तमान गाथम शिवंकर कथा भावी आमको शुणाई शिव शक्ति कथा भावी आमको शुणाई पवित्र कर आंभरे कहे तो पिसाए आउ जहा जहा अछि शिवंक विषय विस्तारी कुहंतु ताहा दातांक तनय शुणिबाकु बड़ श्रद्धा बळी अछि मने अंध नयन पाइले दुई ओटी जेने हुओइटी जेने आते सोने हुओई आंभ मानंकर चित्त अंधकु लागुछि जेने अमीय अमृत कुह देव एहा परे शिव की सकले महामाया को घेनीण केउठी रहिले एही परी ऋषिगण कुहन्ते भारतीये शुणी सनत कुमार हेले तो समति बोइले हे ऋषिगण तुम्भ समान रे पुण्यवंत नाही केही तिनि भुवन रे तुम्भ मानक आग्रह देखि आजी मुहिए मन मध्यरे आनंद अपार हुई शिवंक विषय अछि जेणु तब श्रद्धा न लागिब तब अंगे तिले विघ्न बाधा देव देव महादेव होइण प्रसन्न सकल दुख तुम्भर करिबे मोचन शुण सर्व ऋषिगण मन कर्ण देइए एहा परे कि नृत्य कले सती साई सर्व सुखमय जेउ गिरिहिमवंत षड ऋतु होइछन्ति जहि एकत्रित मन अनुसारे तहि मिले सबु कथा से गिरी शिखरे बास कले पंचमथा आशुतोष प्रभु से तो नाम सदानंद सतिंकिलो भन्ते गेले परम आनंद सचिंक पाई आनंद जेन्हे वज्रधर आते सोने आनंद लाभ कले विश्वेश्वर विविध विनोद मान कले विविध विनोद मान सती देवी संगे से महापर्वते शिव कले नाना रंगे केते बेले गंगा नदी समीपरे मिलिए स्फटिक शिलारे बीजे करंती कपाळी वृक्ष परे बेढ़िबार लवंगर लता गोटी गोटी फूल झड़ी दिशई शोभिता सेठारे सतींको बसा इण शिव कोले विहार करंती स्वामी मदन बिहले हिमाद्री गौहरे गंगा बहे झर झर ता संगे बहई शीत बात धीर धीर सारतती तिरिराज हंस हंस राळिए
କରନ୍ତି ଯେ ଜଳ ମଧ୍ୟରେ ନାନାବିଧ କେଳି। ଧୀରେ ଧୀରେ ମରୁତରେ ଅରବିନ୍ଦ ଚଳିଏ ଦିଶନ୍ତି ନାଚିଲା ନାରୀ ପ୍ରାୟ ଢଳି ଢଳି। ବୀଣାନାଦ ସଦୃଶରେ ଗୁଣୁ ଗୁଣୁ ନାଦ କରନ୍ତି କମଳ ବନେ ବେନିଅଳି ବୃନ୍ଦ। ରଜତ କୁମୁଦ ନୀଳ ପଳ ଇନ୍ଦିବର ସରମାନଙ୍କରେ ଫୁଟି ଦିଶଇ ସୁନ୍ଦର। ତା ଦେଖି ତହିଁରେ ପ୍ରଭୁ ସାରି ଜଳ କେଳିଏ ଆଣିଲେ କମଳ ନୀଳୋତ୍ପଳ ଥୋକେ ତୋଳି। ମାଳା ଗୁନ୍ଥି ପ୍ରିୟାଙ୍କର କଣ୍ଠେ ତାହା ଦେଇ ପଦ୍ମରୁ ଗୋଟିଏ ମୁଖ ସମୀପକୁ ନେଇ। ବୋଇଲେ ଏ ନୁହେଁ ତୁମ୍ଭ ମୁଖକୁ ସମାନ ଶୁଣି ଦ୍ରାକ୍ଷାୟଣୀ ହେଲେ ହରସ ବଦନ। ତହୁଁ ସଖୀ କର କରେ ଧରି ଶ୍ରୀ କପାଳିଏ ମିଳିଲେ କନ୍ଦର ମଧ୍ୟରେ ଧୀରେ ଧୀରେ ଚଳି। ନାନା ଧାତୁ ଶିଳା ତହିଁ ହୋଇଛନ୍ତି ଠୁଳ ଝଟକ ଦିଶଇ ଅଷ୍ଟ ରତନ ଉତ୍ପଳ। ବିବିଧ ବନରେ ତୋର ରହିଛନ୍ତି ପୁରୀ ଫଳ କୁସୁମରେ ସର୍ବେ ହୋଇ ଅତି ଭାରି। ବହଇ ଶୀତଳ ଗନ୍ଧେ ବହି ଧୀରେ ଧୀରେ ବସିଲେ ଶଙ୍କର ମଣି ଶିଳାର ଉପରେ। ପୁଛ ଟେକି ନାଚୁଛନ୍ତି ରଙ୍ଗେ ଶିଖି କୁଳ ଭାସନ୍ତି ମଧୁର ସ୍ୱରେ ଅଣ୍ଡିରା କୋକିଳ। ତା ଦେଖି ହରସ ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇ ବିଶ୍ବେଶ୍ୱର ନିଜ କରେ କର ଧରି ଆଦି ଶକ୍ତିଙ୍କର କୋଳରେ ବସାଇ ଚୁମ୍ବ ଦେଇ ତାଙ୍କ ମୁଖେ ନାନାବିଧ କ୍ରୀଡ଼ା ତହିଁ କଲେ ମନ ସୁଖେ। ଗୌରିକାଦି ଧାତୁ ରସ ମଣିଶିଳେ ଘୋରି ପ୍ରିୟା ଗଣ୍ଡେ ପତ୍ରାବଳୀ ଲେଖି ତ୍ରିପୁରାରେ। ହାସ୍ୟରସ ବିନୋଦରେ ପୁଲକାଇ ମନ ପୁନର୍ପି ସେଠାରୁ ପ୍ରଭୁ ଗଲେ ଅନ୍ୟ ସ୍ଥାନ। ଶିବଙ୍କ ସଙ୍ଗରେ ଚଳି ଯାନ୍ତି ଦ୍ରାକ୍ଷାରାଣୀ ଆଗରେ ଦେଖିଲେ ଅଛି ଦିବ୍ୟ ପୁଷ୍କରଣୀ। ବିବିଧ କୁସୁମଲତା ବେଢ଼ିଚ ଉପାସ ତୀର ଦେଶେ ନ ପଡ଼ଇ ଦିନ କର ତ୍ରାସ। ମୁନି ମନ ଠାରୁ ସ୍ୱଚ୍ଛ ହୋଇଛି ସେ ଜଳ ତା ଶୋଭା ବଢ଼ନ୍ତି ଫୁଟି ପଦ୍ମ ନୀଳୋତ୍ପଳ। ଅମୃତ ସମାନ ସ୍ୱାଦୁ ସେ ପୋଖରୀ ନୀର ତୀରରେ ବସିଲେ ଶ୍ରମ ହୋଇଯାଏ ଦୂର। ଚନ୍ଦ୍ର କିରଣର ତୁଲ୍ୟ ଶୀତଳ ସେ ଜଳ ଆକଣ୍ଠ ଜଳରେ ଦେଖାଯାଏ ପାଦ ତଳ। ହଂସ ହଂସୀ କାରାଣ୍ଡବ ଟିଟ ବକ ବକ ମତ୍ସ୍ୟରଙ୍କା ସହିତରେ ଯୁଗ୍ମ ଚକ୍ର ବାକ। ମଗର କୁମ୍ଭୀର ଆଦି ଜଳଚରେ ମିଳି କରନ୍ତି ସେ ଜଳ ମଧ୍ୟରେ ନାନାବିଧ କେଳି। ତା ଦେଖି ସଭିଙ୍କୁ ପଦ୍ମ ମୁଖ ଚୁମ୍ବ ଦେଇ କହିଲେ ଧୈର୍ଯ୍ୟଟି ତାଙ୍କୁ ସ୍ନେହ ଭର ହୁଏ। ଦେଖ ସଖୀ ଏ ରସିକ ଭ୍ରମର ମାନଙ୍କୁ କେଡ଼େ ସ୍ନେହେ ଚୁମ୍ବ ଦେଉଛନ୍ତି କମଳଙ୍କୁ। ଏହି ଦନ୍ତେ କରିପାରନ୍ତି ଏ ଦାରୁ ଭେଦ କୋମଳ ପୁଷ୍ପରେ ଦେଖ କେଡ଼େ ଆହ୍ଲାଦ। କମଳ ପୁଷ୍ପରେ ଶୋଭା ନ ହୁଏ ମିଳ କମଳ ପୁଷ୍ପର ଶୋଭା ନୁହଇ ମିଳନ। ଚତୁର ଭ୍ରମରେ ଓଟେ କେତେ ବିଚକ୍ଷଣ ଏହା ଶୁଣି ଦେବୀଙ୍କର ସବୁ ଅଙ୍ଗ ଯାକ ପୁଲକ ଉଠିଲା ଯେନେ କଦମ୍ବ କୋରକ। ସେ ସମୟେ ତାଙ୍କ ମନ ଜାଣି ସୁଲ ପାଣି ନାନାଦି ରଙ୍ଗରେ କ୍ରୀଡ଼ା କଲେ ସଙ୍ଗେ ଘେନି। ତଦନ୍ତେ ହରସ ମନ ହୋଇ ଦୁହେଁ ଚଳି
हिमवंत शिखरी रे दिव्य स्थाने मिली माणिक्य शिलार परे विजे उमा साई श्रीमती देवी को निज कोଳରେ बसाई कर्पूर चंदन जहु मने बांछा कले ताहा शुणी चतुसम वायु आनी देले आ चौसम करे धरी दक्ष कुमारी लेपिले श्रीवंक श्री अंगरे धीर करी सहजे तो देवंकर पद्म प्राय करो चंदन लेपन्ते हर्ष होइले शंकर आ चंदन लेपन्ते हर्ष होइले शंकर। ओम नमः शिवाय।